नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर जो है MNCG channel के माध्यम ले आप मन ला लगातार जो है नवा पुराना जम्मो किसान संगवारी मन ला, आप मन ला गोठ बात करवात हन। साथे साथ हमर जोन गांव के नागरिक हैं, बड़े-बड़े बुजुर्ग, ओमन ला भी बात करात हन। तो आओ, हमर गांव में ही हमर जोन बूढ़ी हैं, जेला हमन कथन, आप मन देख सकत हो, काफी एमन, एकर उम्र ह जो है करीबन 108 साल ले पार हो गए ने। और मोला लगथे हमर बूढ़ी के उम्र साथ में जो है आज तक कोई नहीं है ये साथ में। तो आओ, एमन के जमाना में का-का, कैसे एमन जिंदगी जीन है, काफी एमन पुराना दिन के मइनसे हैं। तो आओ, आप मन से रूबरू बात करात हन, मिलात हन, एमन के जमाना के गोठ बात ला सुनबो, कैसे जीन है, कैसे रहन सहन करिन है। साथे साथ बता देत हूँ, हमर बूढ़ी जोन है अभी ओकर सांस भी बढ़ जात है, थोड़ा बात में मिस्टेक भी हो सकत है, तो थोड़े आप मन ओला ध्यान नहीं दो, हमन धीरे से आप मन ला वीडियो कवर करके दिखात हन। तो आओ, पहले हमन, हमर बूढ़ी हमर सामने में है, ओमन से रूबरू बात करात हन। और नमस्ते। बूढ़ी। हाँ। काय नाम है तोर वो? हाँ? का नाम है तोर? बुनकुंवर। बुनकुंवर, हाँ, बूढ़ी के नाम है बुनकुंवर है। तो तोला तो 108-9 साल ले ऊपर हो गए न, कहत हैं घर के हर बुबा मन, भैया मन। तो तोर जमाना के हमला बात ला बता, तुमन कैसे तुम्हर जमाना में जिए हो, कैसे जिंदगी जिए हो? हमर भारी तकलीफ में जिए हन गा। हाँ। अच्छा, तोर के ठो बेटा है? तीन ठन तो। हाँ, तीन ठो बेटा है, है ना? आप मन देख सकत हो, तीन ठो बेटा है। तुम्हर जमाना में जैसे इसने चुनाव होत रहिस कि नहीं? नहीं होय के। चुनाव नहीं होत रहे के, है ना? तुम्हर जमाना में बूता जाव वो घनी के ले के रुपया रोजी रहे? रोजी एक दिन के भूती? धान दाए 2 कुरो। 2 कुरो धान एक दिन भर के? एक जुआर के। एक जुआर के 2 कुरो? हाँ, हाँ, हाँ। तो दोनों जुआर के 4 कुरो देत रहिन नहीं? हाँ, हाँ, हाँ। तो वो घनी का के ज्यादा खेती करत रहिन दाई? वो घनी का कमात रहिन वो घनी? तुम्हर जमाना में का कमाव? धान तो गा। धानेच ला कमात रहो? या मूंगफली। हाँ, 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 हाँ। धान अउ मूंगफली ला कमात रहो। हाँ, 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 हाँ। धान मूंगफली ला कमात रहो। तो आप मन जो है कमाए हो, कहाँ-कहाँ ला कमान गए रहो? आप मन के जमाना में? गीधामुड़ा, हाँ। सुरगी बांध, हाँ। सड़क। सड़क, नहर, मोहल्ला। हाँ, एमे जीवन यापन कर। अभी देखत हते घर में बैठे रहे, और तुम्हर जमाना में का-का के अंतर दिखत हे अभी? पहली रहिसे 2 कुरो धान के नहीं, अउ अभी एक दिन के हो गए 400-500 रोजी, तो बनेच फरक पड़िस हे कि नहीं? आप मन पहले धान लुवई करो के ले का में करो? हंसिया में। हंसिया में। अउ मिसो के ले? बैला में। बैला, बेलहन के ला बोलथे, है ना? बैलगाड़ी में मिसे। अउ अभी का में मिसत हे, जानत हस कि नहीं ते? जानत। हाँ, तो बहुत अंतर आ गे न, है ना? हाँ। हाँ, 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 हाँ। अउ आप मन पहले का-का ला खा के जिए हो? पहली कथे कि अब बने झन सुने हन कि पहले चावल भी खाए बर नहीं मिलत रहिस, भात वात। का ला खाव पहली? कोदो, खेड़ी। हाँ। खेड़ी बोए, कोदो बोए, हाँ। अउ धान। हाँ, हाँ, हाँ। पहली कोदो खेड़ी ला खात रहो, लेकिन आज जो है हमर किसान मन कोदो खेड़ी ला खाए बर नहीं पात के। उल्टा जमाना हो गया, बड़े-बड़े महाराजा मन कोदो खेड़ी ला खात हैं। जमाना चले, तोर पात हस नहीं बूढ़ी? अभी हमन नहीं पात हन, अभी जे पिछले साल अभी बोए रहेन हे, 5-6 हजार कुंटल ओकर बोए बर दे रहिस हे सरकार। हाँ। अउ हमन खुद बोत हन, लेकिन खाए बर नहीं पात के ओला। है नहीं? 80-200 रुपया किलो कर चलत हे खेड़ी कोदो के, ओला काला खाबे? काला खाबे? अब पहली तुमन जो है बो बो के खात रहो, नहीं? उल्टा जमाना हो गए। तो ये तो तीनों बेटा मन करा बढ़िया तोला राखिन हे कि नहीं? मोर अभी काकर करा हस अभी? कते बेटा करा? छोटे करा। हाँ, हाँ, हाँ। छोटे करा, हाँ। छोटे हे, मोला बढ़िया फूल के भार राखिस हे। हाँ, हाँ, हाँ। कछु नी केहे। हाँ। पेट भर खात हे जे। हाँ। केंद्रा वंदा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो तोला उस सरकार ले कछु मिलत हे नहीं अभी? तोला 110 साल हो गए, 8 साल हो गए। नहीं मिले। सरकार तोला वो नहीं देथे, का कहथे, पेंशन दिस हे नहीं? पेंशन नहीं देथे। आवेदन हर बुबा मन ला करवाए रहिन, कर दव कहिके। आई? आवेदन करवाए रहिन, लिखा पढ़ी, वो पेंशन मिलही कि नहीं कहिके। कोन जानी ओला। करवाइन। आप मन देख सकत हो, 108-10 साल हो गए हमर बूढ़ी ला, अपन जो है अच्छा से बात भी नहीं बनत हे, फिर भी मैं प्रयास करत हूँ बात करे के। अउ जो है पेंशन नहीं मिले, तोर घर मिलिस हे कि नहीं वो? घर सबके अभी आवास दे हे, पीएम आवास। कहाँ मिलिस हे का? तोर नाम में नहीं आए हे, घर भी नहीं आए हे, है ना? ते सोर पात हस कि नहीं, तोर आजू बाजू के मन ला घर मिलत हे कहिके? पात हँव ने। हाँ, हाँ, हाँ। तो मोरो के नहीं आत हे कहिके नहीं पूछे हस कोई ला? कोन ला पूछिहँव, तुमन जानिहो। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, जानबो जो मनाबो तो। अउ जैसे कोई ला कहे हस कि नहीं कहत हन वो? कोई ला नहीं कहे। नहीं कहे के। आप मन देख सकत हो, 108-10 साल करीबन मान लिया जाए, 110 के भीतर के हमर बूढ़ी के उम्र चलत हे, लेकिन न तो एला आवास मिले हे और न तो पेंशन नहीं मिले हे। आप मन खुद देख सकत हो, अतना कतना परिस्थिति में जो है जिंदगी चलत हे, है ना वो? हाँ, नहीं, हाँ। सबके मिलत हे त मोरो मिलना चाहिए कहिके ते आशा करे हस कि नहीं? करे हँव। हाँ, देख सकत हो, हमर बूढ़ी जो आशा विश्वास में चलत हे, है ना? अब बने बने खाना पीना खाथस कि नहीं? खाथों का जा। हाँ, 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 हाँ। मोर पेट धरिस अतकी तो खाई। हाँ, हाँ, हाँ। का खाथस ज्यादा? भात पेज। आय, बढ़िया तोला का लागथे कि? अब पेज बासी। हाँ, हाँ, हाँ। आप मन देख सकत हो, हमर बूढ़ी जो है, हमला लगातार आप मन ला वीडियो के माध्यम से बतात हों, 10 साल के, मतलब 110 साल करीबन तोर जमाना के वो हे का वो? हमर गाँव में कोई हे? नहीं। हमर चिमरकेल में? नहीं। कोई नहीं होही। आप मन देख सकत हो, कोई नहीं है एकर जोड़ संग के मन। अभी वही में आप मन ला बार बार दोहराया जात है वीडियो में कि 110 साल हो गए ने, न तो आवास मिले है और न ही पेंशन मिलत है ना वो। आप मन देख सकत हो कतकी परिस्थिति में जो है जिंदगी गुजरत। चलो कर। बूढ़े दई, आप मन बूता जाओ रेंग रेंग के नहीं, कतका धुरिहा ला। तो वो समय तो घड़ी नहीं रहिस होही। नहीं रहे के। नहीं। छइहां ला देख करके अंदाजा लगाओ, बेर बुड़ गेने, मझन हो गेने कहिके नहीं। हाँ, हाँ। तो यहाँ ले तुमन जैसे बसना जाओ, अभी हमन जाथन, फटफटी में जाथन के ले, अद 20 मिनट भी नहीं लागे, पहुँच जाथन। तो आप मन यहाँ हमर चिमरकेल ले 12 किलोमीटर ला रेंग के जाओ के ले कतना समय लगे वहाँ ला? रेंग के जान और रेंग के आन। हाँ, हाँ। अब घर में पसिया उतारन। अब यहाँ ले पसिया लेके जाओ, पहले नहीं देत रहिन होही। नहीं दे। पहली थोरे दिही कमिहा ला। अभी तो दे देत हे नहीं बड़े बड़े किसान मन, वहाँ जाके मुँह कान धोबो ताले बन जात हे। अब पहले नहीं देत रहिन, है ना? नहीं जाए। तो काला ज्यादा आप मन लेके जाओ, पेज पसिया का लेके जाओ, बूता करन जाओ के ले? पेज धरलन। हाँ। और जान का। हाँ, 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 हाँ। पेज धरलन और जान कहत हे, आप मन देख सकत हो। जाना, हाँ। तोर जमाना में बर बिहा करे के ले, ओ देखन देखना जाए कि नहीं दई? देखन जाए। हाँ। छोकरा छोकरी देखी देखा नहीं होय। हाँ, हाँ, अउ अभी देखे देखा बर लागत हे। हाँ। ताले नहीं बनत हे, नहीं? हाँ। तो ओ समय बर बिहा होय के ले, बरतिया जाए के ले, बाजा बिंदरा रहिस कि नहीं? बाजा बिंदरा रहिस ने गा, सब करन नहीं सके। हाँ, हाँ, हाँ। अभी तो घर गनिया बाजा करे बर तब बिहा होत हे, है ना? तो जैसे मैं सुना अउ अतके टिकान बनान नहीं रहिस। हाँ, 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 हाँ। नहीं रहिस। हाँ। अउ का बोलते हैं, बरतिया जाए ले वहाँ का में जाओ बराती ला? बैला गाड़ी। हाँ, हाँ। रेंग के जाए, हाँ। जेकर रहे के ले बैला गाड़ी। हाँ, हाँ, हाँ। जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ तुँहर जमाना में ट्रैक्टर, मोटर, साइकिल रहिस कि नहीं घनी? नहीं रहिस। नहीं रहे के, रेंगेच के जाओ, है ना? रेंग के जाओ। तो जैसे बिहा जैसे जोन ला होना है, लड़की ला देखन नहीं जाना है ना, लड़का नहीं देखे तो इसनेच हो जाए ओमन। तो तुँहर जमाना में दाई बुआ मन देख के आए। मनपसंद करें दाई बुआ मन के ले, नहीं? हाँ, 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 हाँ। आजकल छोकरी ला बवनाथे, छोकरा ला बवनाथे। हाँ, देखत हे ताले आमने सामने, नहीं? दाई बुआ के मना जाए, हाँ। के ले तो हम मांग डारे। हाँ, हाँ, हाँ। हमर दिन में हाँ। नी बउने बर नी रहिस, हाँ। नी अतकी टिकान बंधान नी रहिस। हाँ, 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 हाँ। हमर मन, हाँ। तेली मन तो गाड़ी में जाए, हाँ, हाँ। तुँहर गोंड़ मन रेंगिच के जाए। बरतिया ला ओतकी गरीबी स्थिति रहिस हे, नहीं? हाँ, हाँ, आप मन देख सकत हो काफी वीडियो में बढ़िया बढ़िया गोठ बात सुघर ऐसे हमला हमर बूढ़ी दई के मुखाग्र ले सुने बर मिलत हे। तुँहर जमाना में दई ओ मुर्रा लई रहिस कि नहीं? मुर्रा रहिस गा। अउ चाहा? चाहा हर नहीं रहिस। चाहा नहीं रहे के? अभी ओकर चाय आगे, टी आगे, ओकर कई ठे नाम नहीं हे। हाँ। चाहा नहीं पियत रहे के। हाँ। तो सूत के उठो के ले पहले तुमन अब पेजेच बासी खाव कि अउ कछु चले वो? रोटी, पीठा, कछु भी? हमन डौकी लोग मन नहा के आए। हाँ, पहली। मुखारी करे तरिया घाट पहली में। जमाना में। अभी कोई जात हे? अभी 10 बजे थे ताले बहू मन नहीं उठत हे। हाँ। हाय। सास बहू के रोज झगड़ा चलत हे घर घर में। पहली तुम्हर जमाना में चलत रहिस कि नहीं वो? आई? आई। तुम्हर जमाना में पहली कैसे करे नियम ला हमर बता ना, हमला जानही ओला। पहली आगी कैसे सुलगाए? हाँ। आगी मांगन जाए झारा धर के। हाँ, हाँ। अउ आने आगी मांग के अउ घर में माचिस काड़ी नहीं रहिस। हाँ, हाँ, हाँ। माचिस काड़ी नहीं रहे के। कैसे आगी ला सुलगाए? तो तहूँ ला जानत होबे। आगी ला कैसे बारे? माचिस नहीं रहिस जो का में? लकड़ी झिटका में बारे गा। हाँ। नहीं, वो कछु में रगड़ के बारो कि का में, पहली माचिस नहीं रहिस जो दई, माचिस वो। तो का में बारो ओला? ए दे, एक झन तुहर घर नी बारसिन, हाँ, हाँ। के ले मैं झारा धर। अच्छा, एको झन माचिस वगैरह कोई ने लाने रहे कछु? हाँ। मैं सुने पहली पथरा ले भी आगी निकाले, कछु ला रेत के नहीं ले, हाँ, बांस, हाँ। वांस ला। आप मन देख सकत हो कतना परिस्थिति ला हमर बूढ़ी जो मन गुजरिन हे। अउ पानी पाना कहाँ ले पियो? पहले नल, बोर, कुआं कहाँ चलत रहिस पहले? बोर नहीं रहिस होही, बोर बोरिंग वो। बन्हान जान, पुरना जान। तरिया के पानी ला। हाँ, हाँ, अउ बोर नहीं रहिस, हाँ। बोरिंग नहीं रहिस, हाँ, हाँ। कछु नहीं रहिस। तरिया के पानी ला पी पी के अभी जिए हैं, है ना? आप मन देख सकत हो, आप मन अंदाजा लगा सकत हो कि अभी जो हाइब्रिड वगैरह के चलते आगे करीबन, मैं बोलता हूँ 70 साल, 60 से 70 साल तक अभी आदमी जियत हे। लेकिन बूढ़ी देख सकत हो, काफी पुराना जमाना का है। अभी जो एला 110 साल के आसपास हो गए ने, लेकिन अभी भी एकर हौसला बुलंद है, आप मन देख सकत हो। आप मन हमर वीडियो के माध्यम ले समझ सकत हो कि ये जो हाइब्रिड के चलते या फिर आधुनिक वैज्ञानिक के चलते अभी जो है आदमी मन के ज़्यादा उम्र नहीं होत हे, है ना? वो अभी खातू आ जात हे, कछु कहे कि ज़्यादा खा देथन, तोर उम्र के अभी कोई नहीं है। हाँ। तें जानत ह। अभी क्या क्या अपने पुराना के कछु कोदो कुटकी ला खा के जिए हो तो तोर उम्र ज़्यादा चलत हे। नहीं? अउ अभी हाइब्रिड, अभी जो दवाई के चलते अभी जो है कोई ला भी वही नहीं होत हे। तो ऐसे ही आप मन ला जो है पुराना अउ नवा वीडियो आप मन ला देखे बर मिलत रही संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हे, लाइक, सब्सक्राइब, कमेंट करे बर झन भुलाहू अउ अपन दोस्त मन के साथ शेयर करहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। ले जय छत्तीसगढ़ कह दे दई। छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ कह दे। जय छत्तीसगढ़। हाँ।